संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है नया ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हमन ना संगवारी हो गे रहेन, मतलब चालू के लिए ना गरम कपड़ा खरीदे बर। तो आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, देखो कितना सारा ले हन। आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहो। और देखो, ये देखो, ये कैसे बदमाशी। अरे बेटा, बता रहे हैं ना संगवारी मन ला। तो ये दे ना इसको। ये देखो संगवारी हो, ये वाला स्वेटर, ये देखो, एला का बोलथे जी? नहीं जानता। हुडी। हुडी का भी बोलथे। टूरी बोलथे। हाँ। मैं भी नहीं जानता संगवारी हो, जब वहाँ गए रहे ना कपड़ा खरीदे बर, तो बोले हुडी दिखा दे करके, तो मोला भी समझ नहीं बताइस, तब जाने कि हुडी बोलथे करके। ये हर एक ठो है और दूसरा है ब्लैक कलर, मोर favourite colour black. Black colour, wow, wow, wow. So beautiful, so unique. Just looking like a wow. और दूसरा है संगवारी हो पैंट, लोअर है, मतलब इकरे सब पहने का। एक और है, एक ठो कहाँ है? एक और। ये देखो। मिलिस। और एक ठो ये देखो। देखा ना कि हमन छोटे मत है, ऐसे लागत है जैसे छोटे हो जाते, फिर लगत कुछ नहीं हो, लेकिन लगत है ना कि छोटे नहीं है, थोड़ा सा ही है। ये देखो संगवारी हो, और नाकू पोछे बर दो ठो हैंकी, रुमाल। रेट पोछे हो जाएगा दे। ए, राजू चालू के ना बहुत ज्यादा रेट निकला संगवारी हो, पोछ देता। ये मदद नहीं हो, एकदम मुलायम ना। ये हम संगवारी हो। और ना, ये देखो, ये चालू पहने बिंदी कैप। ये देख, दिखा ना। ये देख, ये वाला, ये कल ये कैप ले हन। बहुत ठंडी लगा संगवारी हो, ओकरे वजह से ले हन। तुम देख के अच्छा लगत है। चल बैठ, हाँ, ले ले, अब तेरे सब कपड़ा को ले ले। ये ले, ये ले गदो, हाँ, हाँ, धर, हाँ, का करेगी तो ले ले। देखा संगवारी ओकर बदमाशी ला, मत छू कहाथे, सब ला मोला दे कहाथे।